देखो, मोहन पवार महाराजाचा आगमन वेगो छ। हा। आणि भजन करी आपण भिंदूर तांडेवाळा आता आवगे छा। हो। भजन बोलरे छा। हा। भजने माही काही कमी जास्त वेगो। हा। तो बाबा समजान लिजो। समजान। करतानी आपण गणरायान हाक मारा। हा। गण मोरया, गण मोरया, ये शिव पार्वतीरो मोरया। अरे वा। ए गण मोरया, गण मोरया। मोहन पवार महाराज, हा। सामुती 51 रुपया सप्रेम भेट आयो छ। धन्यवाद महाराज, धन्यवाद। ओच परंपरा। हा। रामसिंग लोभा राठोड, आपणो रामा मामा, येनु सामुती 101 रुपया भाडो जो भजन मोटो करतानी सप्रेम भेट आयच। धन्यवाद मामा, धन्यवाद। मनी आटरी मामा काका साहेब। मोतीलाल चव्हाण, पवार, मोतीलाल पवार, येनु सामुती 101 रुपया बहुमान छ। देखो, नाम काई म्हणजे ज्यादा मानम छेई। भजन बोल रहे थे। हा, मग भजन बोलायला लागो करता नाही, भजन। देखो रमेश महाराज, हरलाल पवार, निलजगाम, ये मोठे भिया सामुती 101 रुपया बहुमान आयच। धन्यवाद, धन्यवाद महाराज। ओच प्रमाण मार नानक्या साडू, केशव पवार, अबप केशव पवार, येनु सामुती 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद पवार साहेब। ध्यान दे लो। ओच बरोबर, ओच नुसार धन्या भिया, धनसिंग पवार, धनसिंग पवार साहेब, येनु सामुती, म भिया भियाच केऊ करू हमेशा, नाम काई मालूम छेई। धनसिंग धन्या भिया, धन्या भियाच केऊ करू। धनसिंग पवार, येनु सामुती 101 रुपया अनुमान आयच। कि बा, देखो, अतरा जण नोकरी किदे। आणि आपण भगवान भजन बोल रहे करतानी। अतरा जण नोकरी किदे ना, ऑनलाईन लागते करतानी 101 रुपया बहुमान देरो। 101 रुपया बहुमान छ, वोनूर हमारा, मार नवीन नवीन वाया होतो 85 86 मा। जनाती लोक पण छ। जाणो आणो छ। पण योगायोग असा आता कोणी आहे ते, पण उडीच पवार घर, मार साडू घर, उमा नायक घर, हमार भेटे जाव। खुशाली पूछला। परंतु योग असो कोनी आयो की आतानी आतानी पुरुष काम करे आवगे छा। तो भजन करी, अब मार मामा छिचारचं भिंदोनेवाळ। आणि येनूर बरोबर भजन करू छू। मार जमाई छ माणिक राठोड, येनूर स्वतःच मंडळी छ। आणि वर माई टांग घाल दिलो छू। असो काही छेई, महाराज भाई छ। समजन लेवाळ होत छ। गण मोरिया, गण मोरिया। अरे दोई हात मेलू तारे पगे कना। अखत बुद्धि भावना दे रे गायना। शिव दासेरो नंगरा जी गोरिया रे। जाई आत्मान सुख शांती मळ, अशी जागा मळ। करतानी भजन कीर्तन लगा दिने छ भगवान। अरे वा। करतानी काही कछ। भजो भजो रे रामेरो नाम। नामेरे माई भारी मजिया छ। भजो भजो रे रामेरो नाम। नामेरे भारी मजिया छ। भजो भजो रे रामेरो नाम। भजो भजो रे भायारो नाम। भजो भजो रे रामेरो नाम, नामे म भारी मजिया छ। रामेरो नाम। भजो भजो रे। भजो भजो रे रामेरो नाम। भजो भजो रे रामेरो नाम, नामेरे माई भारी मजिया छ। नामे म भारी मजिया छ। हे राम कृष्ण हरी से तो लैला। गेला, कोण वाया गेला, ऐसा जगी कोणी ऐकिला. राम नाम लेती कोई वाया गे कोनती छ. करतानी ये साधु संत ऋषी मुनी जगाताणी केगे. पाणी माई पाषाण नामेती तरगे. बावे माई बेटो रे घनश्याम. मोहन महाराज, मोहन पवार महाराज, काई केगे छ, साधु संत, ऋषी मुनी आपण जगाताणी केगे छ. हो. आणि पाणी माही पाषाण सदा भगवानेर नामेती तरगे छ. करतानी तम भाव रखाडो. हा. भावेर माई भगवान छ. हो. करतानी कछ. हा. भजो भजो रे रामेरो नाम. भजो भजो रे रामेरो नाम. देखो, हा. भगवानेरो नाम भजते रियो, तो मोक्ष पणेन जायो. हा. भगवानेरो नाम भजो करतानी आपणेन रामराव महाराज, ईश्वरसिंग महाराज, मोठे मोठे संत आपणे जन्मेम आन चले गे छ. हा. सेवा भाया आपणेन खूप काही केन चले गो छ का बा तम कुकु वागो, कुकु रो. हा. वतरा काही आपणेन अतरी वेळ छेई. हा. त्यांना के करता. परंतु वो सेवा भायारे चरणे माई आपण शिर झुकावा, हाक मारा. हा. ए हाक मारू धावा करू सेवागाजी चरणेम शीक झुकाऊ रे. हात जोडू पगु पडू सेवकजी. ए चरणेम शीक झुकाऊ रे. अरे हात जोडू पगु पडू रे सेवकजी. ए चरणेम हात जोडू पगु पडू रे सेवकजी. चरणेम शीश नवावो. करतानी पूछू, हात जोडू पगु पडू रे सेवकजी. अरे हात भजन सामळताणी परसराम राठोड आडगावकर, एनूर सामुती 21 रुपया बहुमान आयो छ रमेश महाराज। धन्यवाद, धन्यवाद। नवीन साल लागो छ, 25 साल लागो छ। हा। ये रांग 22 माई खूप काही रोगराई आई। हा। आई माई आपणेन घरेम बसार दिने, भजन मंडळी बंद वेगी ती। अरे वा। करताणी काई कछ। हा, हा। साल 25 लागो नवीन दयाळूनी बालेसर। साल 25 लागो। साल 25। साल 25 लागो नवीन दयाळूनी बालेस। हा। भगवानेन सेवा भायान आपण विनंती करा क नवीन 25 साल लागो छ आणि हवे नवीन साले माई दयाळू तू निभालेस। हा। साल 25 लागो नवीन दयाळू। बोलो, बोलो, बोलो। अरे सेवा भाया हात जोडा, हाताला रे रोग पीडा। हे रग रग वेरो जीवडा, थोड बीमारी रो तोडा। साधू माळे पाहो, हलालो नवीन। साल 25। नवीन साल लागो छ। आणि नवीन एक दुसरच बीमारी आवगी छ। हा। अंगाडी कोरोनामा परेशान रे। हा। आछे आछे लोक चले गे। करताणी साधू संत केन चले छ। हा। तो भगवानेरो नाम लेलो। आणि हमने आछी बुद्धी शिका। हमने धर्मेन, नीती धर्मेन वागेरो शिका। बरोबर। अरे अक्कल बुद्धी सेन देगो, धर्म नीती सेन शिकागो। आतेरे रो सेन देगो, सत्य संदेश सेन देगो। धर्म काढे जाओ। अरे शिवदास गीत गारो, मन बरस रे तारो। नीती प्रेमेरो मन कर्म नीतीरो। असे म भळे जाओ। सांभळो, भजन करियो। हा। आणि बेठे हुए माता पिता सज्जनो, हा। आई भगवान आपणेन आछो जन्म दिनो छ। बरोबर। आई मानव जन्म पुन्हा पुन्हा छेई छा। हा। खूप दुर्मिळ छ। हो। आणि काई कछ। हा। काई जन्म मळो रे भाग्यवान, अमर जग नाम रियो। जर आछे काम करियो तो तमारो नाम जगे माई रे जाए। काई जन्म मळो रे भाग्यवान। काई जन्म मळो रे भाग्यवान। देखो, आपणे समाजेर माई मोठे मोठे भगवान वेन चले गे। हा, हा। ईश्वर सिंह महाराज, रामराव महाराज, जेनुन मोठे मोठे आछे काम करगे, आछो आछो उनुन जन्म मळो करताणी वोरो नाम आज भी अमर छ। हा, हा। करतानी काई कच रमेश महाराज, एक उभयणी भोग आयो, एक उभयणी भोग आयो, एम यतना सुख पायो, मानव जन्म प्राप्त हुओ। याडी बाप रे एर करता बार बार तमेन मारो केवणो छ। हा। कि मानव जन्म खूब दुर्मिळ छ। कोटी कोटी योनी भोगेरे बाद मानव जन्म मळच। आणि दुःख यातना मळेर बाद जर आछे काम करन चले गे तो मानव जन्म पुन्हा मळच। ए आचो करो रे कर्तबगारी। ए आचो करो रे कर्तबगारी, देखन मळिय दुनियादारी, धन कमीच वेळ जारी। श्रद्धा सबरी रे जोर समता। अरे चार वाणी चार पाणी। ए चार वाणी चार पाणी, पशु पक्षी जिंदगानी, भोगानी मा प्राण पाणी। जेन कोनी कळो रे ज्ञान। रमेश महाराज, साधू संत केन चलेगा। हा। चार वाणी, चार खाणी।